लड़का ठीक बा नो? हाँ लड़का तो ठीक है बा। एकरा अगला बार आओ तनी सुनू। हाँ तो तय तमाम सब हो जाई। हाँ कुछ दानो दहेज के बात हुई। हाँ ना हाँ। 10 भाई आएम सन बढ़िया से खाएम सब पियम सर और लड़का के पसंदे बा। ठीक कुछ देहम सर लेहम सर ना चल तनी सब तब प्रणाम प्रणाम। बाबू चबिया तो हो छूट गई बाबू। चबिया तनी छूट गई हो तनी तनी लेके आई। ठीक बा ठीक बोलिए आप तनी। अब और सब समाचार ठीक बा नु? हाँ हाँ सब ठीक बा। अच्छा ठीक बा। चबिया हो जा रहल। चबिया हो जा बा। रुक लो रुक लो रुक लो हम देख के आवतनी। अच्छा बाबू चबिया हो जा रहल। हाँ देख लो हम फोटो खींच के लिए बनी चबिया हो जा बा। चबिया हो रहल। हाँ बाबू चबिया ले आवा। ये तो बुझाता कि बापे बेटा उहे बल है जाता रहा। बेटों को समझ में नहीं खाओ तब बपो को समझ में नहीं खाओ। चलो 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 अब जी। हाँ काहे खिसिया के चल गेलो चबिया तो होई जा रहल। का जन काहे खिसिया के चल गेलो असई चबिया तो होई जे रहल। हमहु देखनी है। हैं का जन कैसे खिसिया के चल गेलो।